करतारी भिया, 618 पुराणेमा पाने पानेमा, ओळी ओळीमा गणनायकेन मान करतानी, गणनायकेन नमन करतानी, भजन सुरुवात करे, भजन सुरुवात। तो मेरे भाइयो, भजन तो सबळ आशे रुपेरो छ, की मन तो वाटत छ, की ये जगेर माई, की एखादी श्रीमंतेर गुलामी करे पेक्षा, गरीबेर गुलामी करे, तो जगेर माई चटको मनख्यान मान मळ जाव, मनख्यान मान। खाली एक भजन का। का वाजत रे, खरखर वाजत तो कोण जगो? काय वाजत, काय नाही। काय मत कर। हाय, बटन बंद कर देणू लागेल, देख तो वाजेल। भिया गरीबेरो गुलाम रे दुनिया, लोक सलाम। भिया गरीबेरो गुलाम रे दुनिया, भिया गरीबेरो गुलाम रे दुनिया। देखो, भिया गरीबेरो गुलाम रे दुनियामा, लोक कर सलाम, लोक कर सलाम। एखादी श्रीमंतेर चाकरी करे पेक्षा, श्रीमंतेर छोऱ्या उठाय पेक्षा गरीबेर जर चाकरी करी, तो गरीब जेणेकरून चटको मनख्यार नाम, मनख्यार नाम। आणि पण आजकाल देखो जगेर माई मेरे भाइयो, ये भलाई करे पण पतेवान रेणो। ए भलाई करे, परसेवान रेणू, प्रेम देणू, प्रेम देणू, प्रेम मळा देणू, परमेरो विसावा जगे मिळ जाणू। ए भलाई करे पण पसेवान रेणू। ए भलाई करे पण पसेवान रेणू, प्रेम देणू, प्रेम देणू, प्रेम मळा देणू, परमेरो विसावा जगे मिळ जाणू। देखो, जो गरीबेर गुलामी किदे नी, वो आज जगेम अमर वेगे, जगेम अमर। सेवालाल महाराज सुद्धा गरीबेरच गुलामी किदो, गोर गरीबेन संगतेम लिदो। आन वसंतराव नाईक बी सुद्धा ऊच किदो। कसारी आज वो जगेम अमर, जगेम अमर। आणि वात जर ना पट्टी वेतन थोडा सोपा उदाहरणेती कूचू की आकडा माकडा, आकडा कतरा असते? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 10 छे, 9। 10 तो हेटेरो एक, उपरेरो एक, हेटा आवत, झिरो लागत आणि 10 तयार होत। 10 छे, खाली आकडा 9। जर नवेन मोठपण आवगी, बाप रे कला, म सेती मोटो छू, म सेती मोटो छू, 9 आवगो घमेंडे। आप घमेंडेम आवगो, वर पर बितो, कनसी आडो बतो, आटेर कानफडीम दिनो ठणल केती मारतान। 8 तक नुकू काई भाग लागो, हा, म मोटो छू क लागो, मारी काई कर्यो, मार मनेर मालकी क लागो। अब 8 जो, हा, तू मोटो छी, हा। ये हो गए जब सीमा दिन क्या लागो, बस म हाथ कर दो, हा, कर लागो तो स्वभाव तो। अब 8 फोटो करतानी तो लागे, वर तो 7, सातेर कानफडीम मार दिनो। आज सातेर कानफडीम मार दिनो, तो 7 वर पर दिनो, आटेर का नुकू काई, ऊपर ते आईच लागो, आ तो काई लागो। ई दिनो छोरे कानफडीम ठातानी। अब छो दिनो पाचेरे कानफडीम ठातानी। 5 जको चार एक मेळ दिनो, 4 तीन 5, 3 वठान दी एक मेळ दिनो, दी वठान बदल कोई एक एक मेळ दिनो। अब एक सेती बारक्या वर पर दिनो बिचारा, कोनी थारो न लागो बोलो। अब वर पर दिनो तो से मोठे देखाय लागे होते। जन एक काई जसं, अब म केन मारो भग लागो, मन मार खाय तरी तो कोई देखाय नी लागो अब, पण मन न मारता क लागो, एखादी प्रेम करन देखो छू क लागो। वर पर दिनो एक, तो एक बोचकार माई झिरो पडो वेरो। अब वो झिरेन काई करतो एक, ए झिरो क लागो, पाडो जीव वर, वरा क लागो, वरा। अब वो झिरो आखाड़ी एक एक जुटको में खाइयो, 10 तयार वेगो, 10 तयार। देखो, आप झिरो सेती बायका सब छे। आप झिरो म्हणजे झिरोच। झिरो म्हणजे काही वत काही, एक म्हणजे एक वत, दी म्हणजे दी, पण झिरो म्हणजे काही वेगो काही। झिरो म्हणजे झिरो कोई छे, वरो एक होबरेगो, वरो एक होबरेगो करतानी झिरो 10 वेगो, जर 9 कत, हा, एकेन बापू क लागो, तू माती मोटो वेगो क लागो, हाव, तो कु काई क लागो, मन अंत्या प्रेम किदो जेती वेगो तू क लागो। अब मोटो जको आटे प्रेम किदो, आटे कन आकार दिदो। जना अब ऊ बी आठ्या 9 तयार वेगो। ए 10 क लागो, आप मोटो कुण छ क लागो। जनी एक वर पर दिदो, एक झिरो बना लिदो, एरो 100 तयार वेगो। तो मेरे भाइयो, ई जको आकडा बलाव किदो, ई जको झिरो बलाव किदो, ई आकडा बलाव किदो, ई झिरो बलाव किदो, आकडा वाळे आकडा संपगे, झिरो वाळे झिरो संपत गए। अब सेती मोटो झिरो बलावो, सेती मोटो झिरो। तर काही उदाहरणार्थ ती भजन असोच मेरे भाइयो की जसो गरीबे प्रेम करे, आवो तो आपणे मोटो पण म्हणत, आणि मनक्या मोटो भांगा पडत, बरोबर? पण ये वात काही सेन कळेनी मेरे भाइयो, ये कळेवाळेनच कळत, कळेवाळेनच। जाता पक्षी विहेतेनच कळ वात। जाता पक्षी विहेतेनच कळ वात। मूर्खेर कडेन चतराई घालो लात, लोक फुगडेन राजा करी उठ पर रात। आई अरे रे जन मारे दुनिया मारो। या जय रे दुनिया मारो। जाता पक्षी विहेतेनच कळ वात। जाता पक्षी विहेतेनच कळ वात। मूर्खेर कडेन चतराई घालो लात। लोक फुगडेन राजाकडे भूत फरा रात। अरे, अरे, रे, रे, दुनिया। या, देखो, जे चातक पक्षी विहेतेनच कळ वात। का तो म्हणजे जो चातक पक्षी सरीके छ। आता बेटे जको जो भजने करान बेटे जको चातक पक्षी छ। चातक पक्षीर एक लीला मालम छ काय तमने? चातक पक्षी असो छ की चातक पक्षी जको जमी परेर पाणी पियेनी कच। वो आधारे आधार पाणी पीवच कच। आणि जो जमी परेरो पिरेच काई गुणी आयो, गधडो, मधडो, धूळ, घोळ घाळ, ओरे कामा छेनी। जे चातक पक्षी विये, ओनच कळ वात, मूर्खेर कडेन कतराई घालो लात। लोक घुबडेन राजा केले, पक्षी पक्षी सेती मोटो घुबड। आणि वो बारीक पक्षी जको राजा राजा क। अब राजा जको राजा स्वतः रात वन जन्म आंधळो आणि रात भर रात। असे रात सेवा राजा रेनी, राजारो जको धनमान फरस धनमान। पण सगळे माई काई गरज मेरे भाईयो, लोक गरीबेर कार्य आंग पास कर। लोक गरीबेर कार्य आंग पास कर, शिक्षणेची माटी घर चिरी नाही धार, मान पान काई काही जबरीती फर। लोक गरीबेर कार्य आंग पास कर। लोक गरीबेर कार्य आंग पास कर, शिक्षणेची माटी घर चिरी नाही धार, मान पान काई काही जबरीती कर। देखो, का तो म्हणजे लोक गरीबेर कार्य आंग पास कर, एखादी गरीब माटी घर जर कार्य आयो नी, कोई झुकन देखे नी। आणि एखादी लखपती घर जर नी, तो आंगेनच चक्कर मारी, आंगेनच चक्कर मारी। तारो कतेक लोक आवत, तारो कतरा करत, वो श्रीमंत देखत होती, बोले भी नी। हालो वती जागा पर सन्मान मळेन काम छे, सन्मान मळेन काम। काई मेरे भाई, सन्मान जर कमाय, पाटोळ्यारो बापू मन वता मेलो ज्ञान। ए पाटोळ्यारो बापू मन वता मेलो ज्ञान। एकदम भेट दिनो घर बेटो आन। नेकेती रिस बेटा रे सन्मान। तू क्या बता का रक्षे रे दुनिया। ए पाटोळ्यारो बापू मन वता मेलो ज्ञान। ए पाटोळ्यारो बापू मन वता मेलो ज्ञान। एक दन भेट दिनो घर बेटो आन। नेकेती रिस बेटा रे सन्मान। देखो, का तो म्हणजे आली जिंदगी मळी सरकत राखने। आली जिंदगी मळी एक बार न मळे दूसरी बार। मिट्टी का पुतला मिट्टी में जाएगा मेरे भाइयों, फिर नजर ना आएगा, नजर ना। आणि मरतानी जर अंबार एरवी, तो एरे सारू काहीतरी चंद्र नाही घसावं लागे, चंद्र नाही घसावं लागे। आणि देखो, का तो म्हणजे जते लगू श्वासे माई सास, नाम भजेर छ। अरे, हानू थोडा फेरका भजेती पायवाळो कोनी। जते लगू श्वासे में श्वास, वते लगू भजनो लागे जना मेरे भाइयो, वो कई बार उड़ी है, कई बार। का तो म्हणजे, वो तेरो मरो तो न धन। पैसा मुलका में लगाओ ना। आता करा याऊ फुकटेरो मळो तो धन। अरे सुत्ते सामू कामी लगावो ना। ई धय मळो छ। अन्न मळेरो छ मेरे भाइयो, पण फुकट मळो छ, फुकट। अन्न मळो तरी फुकट जायवाळो, तरी फुकट जायवाळो तरी। बाकी एना संगरे नाही, रग रग घसाला, रग रग। अरे, एखादी मेहनत कर थाई यार, मेहनत ते थाई यार, घसाई कर थाई काहीतरी लार सके नाही, नाम उराला, उराला। काय मेरे भाइयो, मागे तुगे मरे पासवान। ओले भगवते बापारो मगन। ए बोल, बोल, बोल। तिने गुण तारे मारे। मागे तुगे मरे पासवान। ए वा, वा, वा। ओले भगवते बापारो मगन। ए बोल, बोल, बोल। तिने गुण तारे मारे। हो, अरे मागे तुंगे मळे पासवान। का तो म्हणजे भाडेरो खर्च, भाड्याचं घर आणि खाली कर, एकदम खाली करू लाग्या, खाली करू। पछे संगळे नाही घसाई करलं आणि घसाई कर थाई लार काहीतरी कीर्ती रुपी उराला, कीर्ती रुपी उराला। आणि मेरे भाइयो, मागे तुंगे मळे पासवान, वरे भरोसे पडो मगन, अरे केरे भरोसे पडो थी, एक दन मटी का पुतला मटी में जाएगा, आणि फेर नजर ना आएगा, तो वाळेरो फुगा, वाळेरो फुगा, वो तो एक दन फुटेवाळो छ, फुटेवाळो। आणि मेरे भाइयो, लगा लगन अबे तो मगन। ए वा, वा, वा। भाई, धीरो, धीरो करो ना। अरे, कहना चाहती हो, लगा लगन अबे तो मगन। मागे तुगे मरे देवाचा मुलगा थोडा लहान। लगा लगन वेतो मगन। का तो म्हणजे दहेज दिनो वरो करो ध्यान। का तो म्हणजे जे दहेज देमेलो तो ध्यान, वरो नित्य करो रे भजन, नित्य करो भजन। का तो म्हणजे तुम्ही सोपा उदाहरण देती कुछ, आपण खेत लाता खेत मेरे भाइयो। अरे खेत लाता, खेतेर रजिस्ट्री पिसा आपण दाता, वर फेरेर पिसा आपण दाता, वो मेहनत कष्ट आपण कराचा, बांधा धुरिया वर नीटनाटके सुधारणा रेवालिंग आपण कराचा, पण वर कर मात्र सरकारी भरणो लागत, सरकारी भरणो लागत। ई घर मेरे भाइयो, घर घरारे, घरे प्लॉट आपण दाता, का तो म्हणजे मटेरियल आपण लावाचा, गौंडीन पिसा आपण दाता, गौंडीन हाते काम आपण कराचा, आपणे मेहनतीची घर बांधाचा, आणि यार घरपट्टी मात्र सरकारेन देणो लागत, सरकारेन देणो लागत। आणि जो दहेज देमेलो छ मेरे भाइयो, वो दहेरो कर जर विहे तो फक्त हरिनाम छ, हरिनाम। आणि वरो कर वोन देणो छ, वरो कर वोन देणो। आणि मागे तुगे देखो मेरे भाइयो, पकडन रे जरा तास। अरे फटा माई मत जान उगेस। जरा लैनीन र, जरा तासेन र, फटा माई हलकत होत मला तुले। एक दांडा तो को ओटी माईती भुलन फटाम पडगो। अब फटाम पडगो तो को पटांगणे मायरो दांडा रो सरकी रोता। अब आसो वदो, आसो वदो, आसो वदो। अब तासे मायर गटारे बिचारे, वो जो को लार रेगे थोडा। अन आडाऊ, आडाऊ म्हणो जोर रच, वो पटांगणे में रच नी। अहो, सेती मोटो दकारो, सेती ऊंचो कर निकळणारो। आणि ताते मायरेन कच, देखो नी रे, म तो कतरा भारी छू तमाती। देखो नी रे, तम की मंडळी वाळे मेले तो, देखो नी म कतरा भारी छू। अब जतेरगु पाळी कोनी घाले ते वतेरगु वतो। आणि पछ आवगो माटी पाळी वाळो। अब जो मारदिरो बाट्या, यू आतरा लारी पडो कोनी, वो पासेम गुतागो जरा, दांड काढून हायवे तोरी। अभी पासेम गुतागो, अब पासेम घडारो, घडारो। अहो, थाकल्या वाळो बिल्ल गाणं जामेल तो, तीन मोडो नाल उठतो कोनी, हेट वसन उतारो। अब जे घडायो, घडायो तो ताते मायर काई कतो ना, नी रे कलागो। तू तो भारी टेकेती होगो तो कलागो, आप किम घडारो छी कलागो। जनी काई कतो, हुई सुकाली हो कलागो, म काई घडारो काई कलागो, काई करो छी कलागो। अरे जमीनेर मोजमाप देखरो छू कलागो, राम लांबी चौडी कतरी की करण। आचो काई कलागो, हाव। अब वो तरी झुका नाको। अब तीन मोडन आयर बादे बादेर पिढीन जान माटी चुको वसन काढो। हा, कतरुनार दांडा उतारो झाला गेला, वरी काढून दिलो जाळा फेकाणी। जन ताते मायर काई कच, नी रे, वजन का टंगरो छी कलागो, हुई सुकाली कलागो, म काई टंगरो छू काई, काई करो छी कलागो। हा, अरे, वो तो गरम रो कथानी ऊपर बेसन वाळ खारो छू कलागो, वाळ। खारो। कथाई मेरे भाइयो, पकडन रेस जरा तास, पटा माई मत जाणू गेस। एक जण पाते रोटी पर आये वाळो छ आणि एक जण सेन जाणू छ, एक जण सेन। कथाई मेरे भाइयो, एडो चीज मेरो जगो मळत काई रा। एडो मेरो जगो मळत काई रा। एडो मळत काई रा। एडो चीज मेरो जगो मळत काई रा। ओ, वेडो चीज मेरो जगो मळत काई रे। यानी मोतेरो दगो कळत काई, मोतेरो दगो। अब आप आज बेटे रेता, ये माहिती केर मोत कुणसे तारीख, आपणे मालम काई जन्म तारीखेर सेरेकन गाता। जन्म तारीखेर सेरेकन लिखतच। पण मरणे तारीख केनी मालम छेनी, मरणे तारीख मालम। पण जतेरगो मरणे तारीखेर ठिकाणो लगावानी, वतेरगो आपणो घमेंड बेटे नी, घमेंड। अरे भगवंत मेरे भाइयो, वेडो चीज मेरो जगो, वेडो चीज मेरो जगो। अरे ई करू वो करू, तन मन भारो। माया माई जीवडान फुगा नाही करू। जरा तुझे फुगा करू। अरे ई करू वो करू, तन मन भारो। ए माया माई जीवडान फुगा नाही करू। जरा फुगे फुगा करू। देखो, ई करू, ऊ करू, हाई करू, ऊ करू, का तो म्हणजे जन्मेती मरे ठाणी, अरे, दुरे, होय, नव्हे, येमा जिंदगी घालनी, येमा जिंदगी। पण एक जागेत के म्हणजे खरे भाईयो, ई करू, ऊ करू, बांध मत धारो। आणि माया माई जीवडा, आणि एक प्रकारे वाळेरो फुगा, मेरे भाईयो, वाळेरो फुगा। वो वाळे फुगा समान जीवन, फुगा समान। अरे एक प्रकारेरो पाणीरो बुडबुडा, एक प्रकारेरो पाणीरो बुडबुडा। अरे फाटा मारे की देखता देखता निर्माण वेजाव छ। आणि देखता देखता फुटाव तो अशी म्हणतात डायरेक्ट जण हाणी वेवाव, हाणी वेवाव। काय मेरे भाईयो, वेडो चीज वेडो आशा खतम रे जावता, वीर सर जावता। ए पता चलो जावता, सुखा में जावता। किती वादा पुरी हुई जावता। आशा खतम रे जावता, वीर सर जावता। ए पता चलो जावता, सुखा में जावता। किती वादा पुरी हुई जावता। आशा खतम रे जावता, वेळ सर जावता, आशा काही कधीच काही म्हण घ्या। कतराई कमाय, कतराई धन कमाय, आशा मिटेनी, आशा मिटे। एक महाराष्ट्र हिरोनी र, अतरा पिसा कमाई, अतरा पिसा कमाई, रप्या पर नासरी, रप्या पर। वरो देवर हिरो, वरो दुसरो देवर हिरो, स्वतः मालक डायरेक्टर, जे रप्या कमाई, जे रप्या कमाई। आन मुंबई जान जको वर बंगलाच बंगला, जते बसते बंगलाच बंगला। तसा बंगला माईर बाई, महाराष्ट्रेर बाई, वन महाराष्ट्रेर मारो काई कोनी, वन भारतेर बी भार लेगो दुबई मा। पण बंगला माईर बाई व्यक्ती वन बंगला मा घालन मारो काई कोनी। बंगला माईर बाईन बाथरूमेम धकेलन मारो, बाथरूमेम धकेलन मारो। अरे मेरे भाई, आज कमरे जावो छ, वेळसर जावो छ, आणि स्वतः चलो जावो छ, खोका मेळ जावो छ। केरी तिची वात पुरी हुई कोणती, तिची वात पुरी हुई कोणती। अरे मेरे भाइयो, अरे येन मारू, ओन मारू, रावणा हे करा फिरो। आवडा भाई मन छान खेळ बाहेर काढू। वा भाई वा। पुन्हा तैनारे पडे घेऊन येऊ। अरे येन मारू, ओन मारू, रावणा हे करा फिरो। हे यावा भाई मन छान खेळ बाहेर काढू। वना खुदा खुदा सेना महाराज। हो, हिरा मोती वाळो रावण, रावण काई कमी रे काई, हिरा मोती बात स्वयं रे, चांदी सोनेरी कवाडा रे घरेन, 80,000 जणी रे एकले मनक्यान, पण बेटो बेटो मस्त मोजाती मोज न करू करे रो, राज्य न करू करे रो। देखो कोनी नष्ट का कीधो, नष्ट का कीधो, नष्ट का कीधो मेरे भाइयों, शेवट कीधो वेगो, कीधो। देखो, सोनेरी कवाड वेती हो, सोनेर नगरी हिरा मोतीरी बाजम जे मनक्यान वन बाजेप मारो काई कोनी, वन आखी जागा पले जान पटको। जतो सुमना, जतो सैनारे पगेती रौंदा, रौंदा रतो, वत ले जान खुंदाळो, वत ले जान खुंदाळो। म्हणजे घमेंड कोनी, कोनी, घरेदारेरो घमेंड देताय, पिसा देलारो घमेंड देताय, पिसा देला जागे जागे रे जावच, कसराई घर बांधे तो घर जागे पे जावच, आणि करापोत भुला रोडे घले जावच, रोडे पे जान घर, रोडे पे जान घर। बरे करता मेरे भाइयो, ई मनक्या कसो चाहे, जे मळी हे जे समाधान रे हो। हे मानसी जीवना धोके कोनी जावो। वा, वा, वा। केरो सुधारा राजा रा, करा रा, हे जे मळी हे जे समाधान रे हो। हे लालची जीवना धोके कोनी जावो।